म्हजे नाव मॅस्लिन फेर्नांडीस आणि म्हजे कवितेचें नाव आवयांक सलाम. व्हडा दोबाज्यान मनयता सोलोम दीस आंकुवार मारयेचो. व्हडा दोबाज्यान मनयता सोलोम दीस आंकुवार मारयेचो. उपकार आमी आठयता आमचे संवसारी आवयांचो. उपकार आमी आठयता आमचे संवसारी आवयांचो. आपल्याकूच उणें करून भुरग्यांक मोगान वाडयतात. आपल्याकूच उणें करून भुरग्यांक मोगान वाडयतात. दूख ओगेपणान सोंसून भुरग्यांक कुशाल दवरतात. दूख ओगेपणान सोंसून भुरग्यांक कुशाल दवरतात. दीस आनी रात दोळ्यांत तेल घालून राखता भुरग्यांक आपल्या. दीस आनी रात दोळ्यांक तेल घालून राखता भुरग्यांक आपल्या. कुटूंब एकवटान दवरून वाडयतात मोगान देवा पेल्याच्या. कुटूंब एकवटान दवरून वाडयता मोगान देवा पेल्याच्या. भुरग्यांक जल्माक हाडटली आवय केन्नाच भुरग्यांक सोडची ना. भुरग्यांक जल्माक हाडटली आवय केन्नाच भुरग्यांक सोडची ना. आवयच्या उपकारांत रावून दर दिसा दिवूंक जाय तिका इनाम. आवयच्या उपकारांत रावून दर दिसा दिवूंक जाय तिका इनाम. दर एके आवयचे उपकार आठवून म्हजो सलाम तांकां करता. दर एके आवयचे उपकार आठवून म्हजो सलाम तांकां करता. आमकां जिवीत दिलोल्या पासत बरी भलायकी तुमकां मागता. आमकां जिवीत दिलेले पासत बरी भलायकी तुमकां मागता. देव बरें करूं.